ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, रौरे मन के जय यीशु जुहार। आज मैं मांडली विभाजन के इतिहास के बारे आगे कड़ी में जे अलग अलग विभाजन हलक उकर बारे मैं रौरे मन के बता जात हूँ। आगे मैं बता हूँ पूर्वी और पश्चिमी कलिसिया दुई भाग कैसन हलक 1054 ईस्वी में। और पूर्वी कलिसिया के भाग में है हमार केरल में जो दुई ठू रीति है, सिरो मलाबार और सिरो मलंकरा, वो मन भी वह पूर्वी कलिसिया के भाग में आवेला। उकर पछे मोहे 1521 में लूथरन मंडली के अलगाह के बारे उकर इतिहास के बता हूँ। और उकर पछे 1534 में एंग्लिकन मंडली विभाजन होलक। तो आगे चल के हमरे ढेर मंडली मन के बारे पढ़ीला इतिहास में, लेकिन सब के मैं बता नहीं जाता हूँ। 7-8 ऐसे बताबो जिमन के मूल विषय का ही के और का विषय लेके मन विश्वास कराए ना, और ये सब मंडली मन के बारे बताबो। हमरे डिनोमिनेशन कहिला अंग्रेजी में, जेकर हिंदी उल्था संप्रदाय होए पारी, लेकिन हमरे बुझाब छोट छोट चाहे अलगा मंडली मन। 1570 ईस्वी में जॉन काल्विन के जरिए इंग्लैंड में काल्विनिस्ट मंडली शुरू होलक। और ये मंडली के विशेषता यह ही के कि इकर शिक्षा में हमरे अंग्रेजी में कहिला प्री डेस्टिनेशन, यानी ईश्वर आगे हैं अपन दयालुता के कारण से के हर मुक्ति पावी नहीं पावी ओके निर्णय कराए ना, ऐसे हमरे उनका शिक्षा से सुनीला। और वो भी बाइबल के बगरा जोड़ देना और हमरे मानुष जाइत आदि पाप के कारण से कमज़ोर रही और ईश्वर के दया चाहे ईश्वर से हमरे मन के मुक्ति दरकार है। तो उकर अनुयायी मन चाहे गुड़िया मन ढेर होल, तो हमरे काल्विनिस्ट मन के बारे सुनीला। दूसरा में हमें देखा बाप्तिस्ट मंडली, जकर शुरुआत 1609 ईस्वी में होलक। इके जॉन स्मिथ शुरू कर लाए हॉलैंड देश में, और उकर मूल शिक्षा रहलक छवा मन के स्नान देख उचित नाखे, खाली बाढ़ मन के एकला पानी में डुबाए के, जेके डूबन कहिला हिंदी में, हमरे अंग्रेजी में फुल इमर्शन कहिला, वैसन करके बपतिस्म देवे कहे। और ये बपतिस्ट मन भी ईश्वर के वचन के हैं बगरा जोर देवे ना। तो ई गो ठीक है बपतिस्ट मन के बारे में संक्षेप में। तीसरा में हमरे देखब seventh day Adventist, ई गोट शुरू होलक 1671 ईस्वी में। इके शुरू कर लाए एलन जी वाइट नाम के एक आदमी। और seventh day Adventist के मूल शिक्षा ही के उमन शनिचर के उमन मनाए ना साबत हिसाब से चाहे विश्राम दिन हिसाब से, और उमन यीशु क्रिस्त के दूसरा बेर आवे के बगरा जोर देवे ना। और से लगिन उमन के सोच अनुसार 1000 साल पुर गए उमन यीशु के दूसरा बेर आवे के शिक्षा देवे ना। और इके कहल जाए मिलेनियल एक्सपेक्टेशन। और ई आसरा के उमन जे पुस्तक है दानियल और बुक रेवलेशन पुस्तक, ये दुयो पुस्तक के आधार में उमन शिक्षा देवे ना। साथ में उमन बाइबल के भी अपन अधिकारी मान के चलाए ना। तो ये लिखे हमरे सैंतीले उतना नहीं सुई नहीं, लेकिन मैं देखो रांची में आहे, खूंटी एरिया में आहे seventh day Adventist मन के मंडली। चौथा में हमरे जाप प्रेस्बिटेरियंस, ई गोट शुरू होलक 1707 में। जॉन नॉक्स जे इंग्लैंड के रहलें उकर अगुए में शुरू होलक। और ईमन बाइबल के जरूर जोर देवे ना, लेकिन उकर अलावा मंडली में प्रेस्बिटेरोस ग्रीक भाषा में प्रेस्बिटेरोस, जेके एल्डर्स कहल जाएला। तो प्रेस्बिटेरोस से प्रेस्बिटेरियन शुरू हो है, जेमन मंडली में वयस्क कहें उमन के अगुवाई में चाहे उमन के सोच अनुसार ई मंडली ठू चलेला। और ईमन गोटेक चीज ऐसे हमरे पाविला इतिहास में कि हमरे जे क्रिसमस और ईस्टर मनैला, इके उमन उतना महत्व नहीं देना। उमन के सोच अनुसार रोमन कैथोलिक कलीसिया जन्म पर्व और पास्का पर्व के मनाए लगिन जे संसार मन के विश्वास रहलक, पेगन प्रैक्टिस उमन के मंडली ग्रहण करके अडॉप्ट कई है। से कारण से ये दुयो पर्व मन के उमन उतना जोर नहीं देना। पांचवा में हमरे जब पेंटेकोस्टल्स इगोर शुरू होलक 1738 में और इकर मूल विषय ही के एक्ट्स ऑफ the apostles 2 अध्याय में जे घटना होलक, प्रेरित मन के ऊपरे पवित्र आत्मा उतरलक और पवित्र आत्मा के वरदान पाए के उमन कलीसिया में शिक्षा और उपदेश दे के आदि मन के यीशु ख्रीस्त के धर्म में लान लाए। और इमन इतवार दिन पाठ पढ़ाना बाइबल से और इमन गीत भी गवाना। तो गीत और गीत गौटू मन के वर्शिप चाहे मन के आराधना के भाग के और यह मान ठिनले भी हमरे मन सुनीला ढेर ईमान होली स्पिरिट के वरदान से प्रभावित होई के ईमान हालेलुया के गीत के भी गवाइना। आगे चल के हमने देखा मेथोडिस्ट मन के बारे में। मेथोडिस्ट मन के मंडली 1860 में शुरू होला कह के धरल जाएला इतिहास में और एक संस्थापक शुरू करिए है कहें जॉन वेस्ली। और ईमान के एक धारा रहलक, मेथड रहलक, जे मेथड से उमान ख्रिस्तिया जीवन के उमान अर्थ देवे खोजलाए और ख्रिस्तिया जीवन के विश्वास के जीवन के उमान बढ़ावा दिलाए। से लगिन मेथड से मेथोडिकल वे कहे पर मेथोडिकल वे उमान के रहलक सोच विचार और से लगिन उमान के मंडली के मेथोडिस्ट नाम दियाल जाहे। आगे हमरे देखब 1870 ईस्वी में जेहोवा विटनेस शुरू होलक। इकर शुरू करिया हिकन चार्ल्स ताजे रासेल। यहोवा हमरे पुराना नियम में परमेश्वर के याहवे कहिला और याहवे जे हिकन सृष्टिकर्ता और गोटे महान कहा चमत्कार काम करैया व्यक्ति, बहुत शक्तिशाली व्यक्ति। से कारण से वो सब कोनो के करायना विश्वासी मन लगिन देखभाल करायना चाहे मुक्ति दिवायना सब कोनो आबा ईश्वर के ठिन केंद्रित है। सेकर से यहोवा के नाम से ईमान के मंडली के यहोवास विटनेस रखल जाए। और ईमान हमरे जे तीन परमेश्वर के रूप में जे है विश्वास ट्रिनिटी कहिला, त्रित्वमय ईश्वर उके उतना जोर नहीं देवे ना, खाली पिता ईश्वर के मन बगरा जोर विश्वास रखायना और ओहे अनुसार चलायना। हमरे देखब आगे चल के 1914 में असेंबली ऑफ गॉड शुरू होलक मंडली। उकर पूरा नाम ही के World Assembly of Fellowship of God. और इकर में हमने देखा बोले ये मंडली के परिचालन कांग्रीगेशनल आधार में होलक, सब मन मिल के कर लें, जेके हमरे अंग्रेजी में कोऑपरेटिव बॉडी भी कहिला। और इमान दुई ठू संस्कार ऊपर एकला विश्वास कर लें, स्नान संस्कार और कम्युनियन। तो ये दुई ठू संस्कार के एकला उमन मान के चल रहे। इमन के मुख्य उद्देश्य रहलक क्रिस्तिया जीवन के कैसन समुदाय पूरा पूरी कैसन बदली करे, टोटल ट्रांसफॉर्मेशन कहिला अंग्रेजी में। और इमन ईश्वर के बड़ाई और स्तुति बहुत बेर बगरा बेर इमन करे के सोच के रखे ना। प्यारे भाई और बहन मान, इमन बार बार विभाजन ही के, संप्रदाय ही के, मंडली ही के, लेकिन उकर अलावा हमरे छोट शहर लेल भी सुनीला, जैसे बिलीवर्स मन के दाल, विश्वासी मन के दाल, चाहे दुआ के घर और का छोट छोट है। मैं सब के इतिहास साइज नहीं बताता हूँ, लेकिन प्रायः इतना इतिहास के हरारी जनाब और मन के विशेषता के जनाब होले हमरे अपन मंडली के बारे भी जाने परब, अपन मंडली के ठाव कौन ठिन है। और इस सब के बताल पाछे मैं दुई ठो चीज़ के कहे खोजात हूँ। सुधारवादी आंदोलन के पाछे जे मंडली मन होलक उमन बगरा से बगरा प्रभु के वचन के जोर दे हैं, प्रभु के वचन यानी बाइबल के हैं उमन जोर दे हैं और बाइबल आधारित उमन के विश्वास टू आहे। और दूसरा बात है कि हमार रोमन कैथोलिक कलीसिया में जैसे हायरार्की है, श्रेणीगत हिसाब से अधिकारी मना है, उमन के चलैया मन हिकाय समुदाय के प्रतिनिधि मन जेके कॉन्ग्रीगेशनल कहल जाएला। और से लगिन ई मंडली मन बदली करे के कोनो नया चीज़ लाने के और कौन के बाद ये सब अपने मने ओके स्थिर करे पड़े ना। तो प्यारे भाई और बहन मन, ये मंडली के इतिहास के भाग के मैं उतना विस्तीर्ण हिसाब से चाहे डिटेल नहीं कही हूँ, लेकिन हाराहारी जदि रौरी मन इतना कुछ बुझे परब होले पूरा पूरी मंडली के इतिहास के बुझे परब और हमार लगिन भी सहायता देवी हमार रोमन कैथोलिक कलीसिया के बारे भी बुझे जाने और दूसरा कलीसिया मन के बारे में हमारे मन के जानकारी मिले। तो मैं ये बहुत लंबा चौड़ा इतिहास है, आगे से भी मैं कह रहा हूँ हमरे उतना नहीं जाती, लेकिन साधारण हिसाब से जानकारी रहले रौरे मन भी इकर से अपन जीवन लगिन चाहे अपन मंडली के बारे अपन व्यक्तिगत विश्वास के जीवन में इकर से फायदा ले जाए परब। तो आज के शिक्षा के मैं यही रखता हूँ। रौरे मन के धन्यवाद। रौरे मन मोर शिक्षा मोर जे जानकारी बात मन के बताता हूँ मंडली के बारे के रौरे मन सुन ली और मैं आशा करूँ इकर से रौरे मन के जरूर।